रेस्टोरेंट मां आहियां सजाद हुसैन मला ऐं अॼु असां क्लास नाइंथ जी 7 चैप्टर सेवन में डिस्कस कंदासीं त अलवाय फॉर्मेशन कीअं थींदी आहे याने अलवाय कीअं ठहंदो आहे एक्चुअली لفظ लफ़्ज़ जी माना हूंदी आहे मिलावट या ॿियनि लफ़्ज़नि में तव्हां चई सघो था मिक्सचर ओलाए लफ़्ज़नि माना छा हूंदी आहे मिक्सर डेनोट्स द अलाए मिलावट पर ख़ासि तौर ते मिलावट हूअ लफ़्ज़ असां मिक्सर जेको आहे कंहिं बि शइ जे लाइ इस्तेमालु करे था पर अलाए जेको आहे ख़ासि तौर ते मेटल्स ऐं नॉन मेटल्स जी या मेटल टू मेटल जी जेका आहे मिक्सचर थींदो आहे यानी हिकिड़ो मेटल ॿिए मैटल जे अंदरु असां मिक्स करे छॾियूं जीअं सोनारा सोन में मिलावट कंदा आहिनि ईअं ई थोरा सारा मेटल्स पाण मिक्स थी सघनि था जॾहिं उन्हनि खे लुक्विड फार्म में कंवर्ट कबो आहे त उहे पाण मिक्स थियण खां पोइ सॉलिडी फार्म थी सघनि था ईअं ई कंहिं मेटल खे असां नॉन मेटल में बि मिक्स करे सघूं था थोरा सारा मिसाल आहिनि जेके असां अॼु डिस्कस कंदासीं अलाए फॉर्मेशन जे अंदरि ऐं अलाए जेका आहे उहा ठाहिण सां असांखे फ़ाइदो कहिड़ो पवंदो आहे या अलवाइ जेको आहे उहा असां मुख़्तलिफ़ कहिड़नि पर्पस जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं पहिरियां असां अल जी डेफिनेशन पढ़ंदासीं उनखां बाद में उनजी फॉर्मेशन पढ़ंदासीं उन्हनि खां बाद में उनजी असां यूज़ेज पढ़ंदासीं त उनजो इस्तेमालु कहिड़ियुनि कहिड़ियुनि जायुनि ते थींदो आहे अलवाइ एक्चुअली मिलावट खे चवंदा जा आहिनि अलवाइ लफ़्ज़ जमाना हूंदी आहे मिलावट उहा मिलावट ख़ासि तौर ते कंहिंजी कंहिंजी हुजे उहा मिलावट ख़ासि तौर ते धातू ई शयुनि जी हुजे धातू पाण में मिक्स थींदा आहिनि धातु प्लस गेर धातू बि थी सघनि था पाण में जॾहिं मिल मिलाईंदा आहियूं त अहिड़े क़िस्म जी उन मिलावट खे अलवाइ चवंदा आहिनि धातु प्लस धातू बि थी सघे थो तव्हां इन जे लाइ लव्ज़ धातु प्लस धातु बि चई सघो था त जॾहिं कोई हिकिड़ो मैटल ॿिए मैटल सां प्लस थिए या हिकु मैटल नॉन मैटल सां प्लस थिए उन खां बाद हुन जेको रिज़ल्ट में सॉल्यूशन ठहंदो आहे उन सॉल्यूशन खे चइबो आहे अलाए इट इज़ अ मिक्सचर ऑफ मेटल आर मेटल विथ नॉन मेटल्स इहो मिक्सचर हूंदो आहे मेटल्स जो त यानी धातु पाण में मिक्स थियलु हुजनि या मेटल विथ नॉन मेटल्स जो यानी मेटल्स खे नॉन मेटल्स में मिक्स कबो आहे देर आर अबाउट सेवन थाउज़ेंड अलाए ख़ासि तौर ते तक़रीबनि जेके बि सत हज़ार क़िस्म जा अलाया आहिनि मिक्सचर्स आहिनि जेके असां इस्तेमालु कंदा आहियूं विच वी यूज़ आर विच यूज़ डिफरेंट पर्पज़ इन द वल्ड जेके दुनिया में मुख़्तलिफ़ कमनि कारनि जे लाइ इस्तेमालु कया वेंदा आहिनि अलाए जा तकरीबनि जेके आहिनि सत हज़ार क़िस्म आहिनि जेके इस्तेमालु थींदा आहिनि मुख़्तलिफ़ कमनि जे लाइ पूरी दुनिया जे अंदरु हिकिड़ो मिसाल आहे असां वटि ब्रास ब्रास छा के चवंदा आहिनि ब्रास हिकिड़े क़िस्म जी मिलावट आहे ब्रास इज़ एन अलय ऑफ कापर यानी पित कापर जी जेका मिलावट हूंदी आहे कापर सां गॾु जॾहिं ज़िंक आहे जेको जिस्त जॾहिं कापर ऐं जिस्त पाण मिक्स थींदा आहिनि त जेको रिज़ल्ट में जेको नओं मेटल ठहंदो आए आहे नई जेको मिक्सचर ठहंदो आहे उनखे ब्रास चवंदा आहिनि ब्रास इज़ एन एक्ज़ाम्पल ऑफ अलाए ऐं ब्रास कहिड़े मेटल्स मां ठहियलु हूंदो आहे कॉपर ऐं ज़िंक मां स्टील बि हिकिड़ी मिलावट आहे स्टील इज़ एन अलाए ऑफ आइरन उन में लोह ऐं उन खां बाद में कार्बान इहे ॿ ई जेके आहिनि शयूं मिक्स हूंदियूं आहिनि हाणे जेको आइरन आहे ख़ासि तौर ते लोह इहो मेटल आहे ऐं जेको कार्बान आहे इहो नॉन मेटल आहे ओके okay. त याने जॾहिं आइरन सां गॾु कार्बान मिक्स कंदासीं त हिन में मेटल ऐं नॉन मेटल जो मिसाल मथे पढ़ी मेटल बि थी सघे थो नॉन मेटल बि थी सघे थो मेटल खे मेटल सां मिलाए सघिजे थो जीअं कापर ऐं ज़िंक मिलायूं था त आइरन जॾहिं कार्बन सां मिक्स थींदो स्टील तयारु थींदो करे असां हिन जूं कुझु ख़ासियतूं डिस्कस कंदासीं त हिननि में कहिड़ी चेंजिंग अची सघे थी दी अलाय केन बी फार्म्ड बाए मिक्सिंग डिफरेंट एलिमेंट एन डिफरेंट प्रोपोर्शन अलायाद तॾहिं तयारु थींदो आहे जॾहिं मुख़्तलिफ़ क़िस्म जा एलिमेंट मुख़्तलिफ़ क्वांटिटी में प्रोपोर्शन लफ़्ज़ माना हूंदो अथव मिकदार माना वज़न में बि मट मट हुजनि मुख़्तलिफ़ु मक़दार में हुजनि मुख़्तलिफ़ु वज़न में हुजनि ऐं एलिमेंट बि पाण मुख़्तलिफ़ हुजनि जीअं मिसाल तौरु फीरियम यानी आइरन मट शइ आहे कार्बन मटशे आहे इहे हिकु त एलिमेंट पाण मट थी विया उन खां बाद में इन्हनि जो जेको वेट आहे हेठामिक मास आहे हुन बि फ़र्क़ु हूंदो आहे जे कापर ऐं ज़िंक जेको आहे उहो मट मट मेटल्स पर उन वेट में मट मट हूंदो आहे त हुन जो वेट डिफरेंट क्वांटिटी में हिन प्लस थियलु हुजे बाद में एलिमेंट बि चेंज हुजनि अलवा तॾहिं ठहंदो आहे इट इज़ अ हार्डर इहो तमामु घणो मज़बूत हार्डर लफ़्ज़ माना हूंदो मज़बूत हार्ड लफ़्ज़ माना छा हूंदी मज़बूत अलवा जेके बि हूंदा आहिनि उहे तमामु मज़बूत हूंदा आहिनि जॾहिं सॉलिड में कन्वर्ट कयो एंड ए मज़बूत बि हूंदा आहिनि माना पका प्योर मैटल्स ख़ासि तौर ते जेके ख़ालि मैटल्स हूंदा आहिनि उन्हनि सभिनी ख़ालि मैटल्स खां जेके अलाए आहिनि उहे तमामु घणा मज़बूत बि थींदा आहिनि ऐं पका बि थींदा आहिनि ॿी ख़ासियत अलाए जी जेका ॿियनि ख़ासि तौर ते मैटल्स में न हूंदी आहे ॿियनि मिक्सचर्स में न हूंदी आहे उहा अलाए में कहिड़ी ख़ासियत आहे मैगनेट डज़ नॉट अट अट्रेक्ट एनी अलाए अलाए जंहिं बि क़िस्म जी ठहियलु हूंदी आहे उनखे मैगनेट अट्रेक्ट न कंदो आहे जीअं मैगनेट कॾहिं बि अट्रेक्ट न कंदो स्टील खे मैगनेट इहो कॾहिं बि जेको आहे अट्रेक्ट न कंदो आहे स्टील खे छाकाणि त स्टील जे अंदरि हिकु मेटल श आहे ॿियो नॉन मेटल आहे त चकमो खे पंहिंजो पाण ॾिए ऐं स्टील पंहिंजो पाण ॾिए अट्रेक्शन कंदी आहे हीअ कॾहिं बि हिकु ॿिए खे अट्रेक्ट न कंदा हीअ कॾहिं बि अट्रेक्ट न कंदा आहिनि नो अट्रेक्शन नो अट्रेक्शन बिटवीन द स्टील मालिक्यूल्स एंड मैगनेट छाकाणि स्टील मिलावट ऐं कंहिं मिलावटी शइ सां जेको आहे चकमक अट्रैक्ट न कंदो आहे प्योर शइ सां जेको आहे प्योर मेटल्स खे जेको आहे चकमक अट्रेक्ट कंदो आहे पोइ तव्हां चवंदो सर हिते जेको गोल्ड आहे गोल्ड गोल्ड बि इन जो मिसाल आहे गोल्ड बि मिलावट हूंदी आहे तंहिंजे करे गोल्ड खे बि चकमक अट्रेक्ट न कंदो अथव हाणे अलाए ख़ासि तौर ते छा आहे हाणे जीअं चकमक इनखे अट्रेक्ट नथो करे त सोन खे अट्रेक्ट न कंदो आहे चांदीअ खे न कंदो आहे ऐं उनखां बाद में स्टील खे अट्रेक्ट न कंदो आहे थोड़ा सारा अहिड़ा ॿिया बि अलवाज जा मिसाल आहिनि जिन खे चक मको न कंदो आहे जिन बि शयुनि खे चक मको न करे त उहे सभु शयूं पंहिंजो पाण खे अलवाए छॾाईंदियूं ख़ासि तौर ते मोनेल मोनेल अलाइ जो हिकिड़ो क़िस्म आहे जंहिंमें निकिल इस्तेमालु थियलु हूंदो आहे कापर इस्तेमालु थियलु हूंदो आहे ऐं फिरीअ में आइरन इस्तेमालु थियलु हूंदो आहे जॾहिं निकिल कापर ऐं आइरन पाण मिलाइबा इहे टिनि क़िस्मनि जा मुख़्तलिफ़ थी सघंदा ॾहनि क़िस्मनि जा वीहनि क़िस्मनि जा

उहो बि तव्हां हुनखे चई सघो था कोरोज़न रेज़िस्टेंस मतिलब बचा या रुकावट बि चई सघोस था कट चढ़ण खां रुकावट पैदा कंदो आहे इहे क़िस्म जो अलावा जेको आहे शयुनि जे मथां जेकॾहिं असां कवर चाढ़े छॾियूं हिन जो सॉल्यूशन जो, जो त पोइ उन शइ खे कट घटि लॻंदी आहे उन खां बाद में आहे शोल्डर छा कइबो आहे शोल्डर शोल्डर ख़ासि तौर ते टाकनि वारी जेका तार थींदी आहे टाकनि वारी तार ॿियनि लफ़्ज़नि में तव्हां हिन जे लाइ लफ़्ज़ इस्तेमालु करे सघो था त शोलर छा खे इस्तेमालु कंदो आहे शोल्डर माना टाकनि वारी तार टाकनि वारी तार जेका तार टाकनि हणण जे लाइ इस्तेमालु थींदी आहे न उहा तार ख़ासि तौर ते शोल्डर सॾाईंदी आहे उन में स्ट्रॉनशीनियम प्लम्बम कापर ऐं रिबिडियम इहे जेके चारि क़िस्म जा मेटियल्स आहिनि पाण प्लस थींदा त उहा तार तयारु थींदी आहे जेका टाकनि हणण में इस्तेमालु थींदो आहे ख़ासि तौर ते जॉइनिंग इलेक्ट्रिकल कंपोनेंट्स जीअं कोई आई सी वग़ैरह थी वई उनखे सर्किट में कीअं हणबो तार वग़ैरह स्पीकर माइक वग़ैरह सर्किट में कीअं लॻाइबी जेका टा टाके हणण जे लाइ तार इस्तेमालु थींदी आहे सर्किट में उनखे चइबो आहे शोल्डर इहा बि अलाए हूंदी आहे उन खां बाद में आहे अमालगम अमालगम कहिड़े क़िस्म के जो अलाए थींदो आहे ऐं अमालगम शाम इस्तेमालु थींदो आहे अमालगम जे अंदरु जेके मेटल्स आहिनि उहे मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि जीअं एश जी यानी हाइड्रोजेरियन जेके मरकरी बि चइबो आहे ए जी यानी आर्गेंटम यानी सिल्वर चांदी बि चइबो आहे हिन खे उन खां बाद में कापर एंड ज़िंक ऐं इहे जॾहिं चारि मेटल्स पाण में मिलंदा त पोइ हिकिड़े क़िस्म जो सॉल्युशन यानी मिलावट तयारु थींदी आहे इहो अमाल डेंटल फिलिंग जे लाइ इस्तेमालु थींदो आहे यानी ॾंदनि जी भराई डेंटल फिलिंग माना ॾंदनि जी भराई हाणे जॾहिं ॾंदनि जी भराई कराइबी आहे ॾंदु जे कॾहिं वेंदा आहिनि त उन्हनि में अंदरु सॉल्युशन फिल कराए अचिबो आहे उहो सॉल्यूशन पंहिंजो पाण खे अमालगम सॾाईंदो आहे ऐं इहो अमालगम चइनि क़िस्मनि जे मुख़्तलिफ़ मेटेल्स जो ठहियलु हूंदो आहे जेके डेंटल फिलिंग में असां इस्तेमालु कंदा आहियूं उन खां बाद में आहे वाइट गोल्ड छा की चइबो आहे ख़ासि तौर ते जेको असां सोन ज़ेवरनि में इस्तेमालु कंदा आहियूं इहो सोन बि हिकिड़े क़िस्म जी मिलावट आहे यानी अलाए ठहियलु हूंदो आहे इन वाइट गोल्ड खे ठाहिण जे लाइ बि आरम गोल्ड आहे पाण हीअ आरम जी निशानी हूंदी आहे आर ए यू आर यू एम आरम ऐं उनखां बाद में आर्गेंटम ऐंड कापर याने सोन उन में प्लम्बम यानी लीड सिल्वर ऐंड कापर हीअ चारई मेटल पाण मिलाइबा त वाइट गोल्ड ठहंदो आहे जेको गोल्ड ख़ासि तौर ते ज्वलेरी में इस्तेमालु कॿी आहे ऐं ज्वेलेरी खे चइबो ज़ेवर ज़ेवर में जेको गोल्ड इस्तेमालु कबो आहे वाइट गोल्ड चवंदासीं ऐं जेको भराई जे लाइ अलवा इस्तेमालु थींदो अमालगम चवंदासीं जेका टाकनि में तार इस्तेमालु थींदी आहे हुनखे उनका कट बचाव जो सॉल्यूशन इस्तेमाल कर मोनल चवंस दिस इज ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ द अलॉय एंड ए अलॉय फॉर्मेशन एज वेल थैंक्स